राजा मदन सेन उस चंद किरण के प्यार में पागल होते हैं और हाथ में फोटो लेकर बैठ जाता है। उसकी रानी किस प्रकार से, कैसे, क्या समझाती है राजा मदन सेन को, सुनिए। Hello, hello. कवि जब भी कोई कविता लिखता है या कोई रागनी लिखता है, कोई भी संदेश लिखता है, उसके माध्यम से एक संदेश देता है, उसमें शिक्षा होती है। लेकिन चाहे वो कलाकार है या आम जनता है, शिक्षा ने कोई नहीं मान्या करता। लेकिन जब पाछे लागे, जब इंसान कै ठोकर लागे, फिर इंसान उसे ठिकाना पाया करे। क्यूकर, सुनिए। गैर के मोह में फंस के तू जिंदगी खोवेगा। पता ना कौन, ओ, पता ना कौन करेगी चंद किरण तुझे खोवेगा। पता ना कौन करेगी चंद किरण खोवेगा। गैर के मोह में, गैर के मोह में फंस के तू जिंदगी खोवेगा। पता ना कौन, पता ना कौन करेगी चंद किरण तुझे खोवेगा। देखिए, पहले नंबर के माध्यम से समझाण लाग्या कि इस धरती के ऊपर हर बीमारी की दवा है, लेकिन वहम की कोई दवाई नहीं होया करती। वहम इंसान ने खुद ही दूर करना पड़ेगा। अरे के बेरा कौन फोन पे चैटिंग करे, कौन शामी जाके करे है, सब चोर है, लेकिन एक आधा ना भी हो धरती पे। सही है जी। आइए, पहले वहम की दुनिया में मिलती कोई दवाई ना। वहम की दुनिया में मिलती कोई दवाई ना। दूसरी ल्यावे के घर पे तेरे लुगाई ना। दूसरी ल्यावे के घर पे तेरे लुगाई ना। के आगी ध्यान तेरे में, बता के कसर में। या दुनिया पागल कहेगी और की गैल फिरे मेरे। या दुनिया पागल कहेगी और की गैल फिरे मेरे। या दुनिया पागल कहेगी और की गैल फिरे मेरे। मान ले मेरी, मान ले मेरी, ना फिर पाछे दुख हो। पता ना कौन करे चंद किरण खोवेगा। पता ना कौन करे चंद किरण खोवेगा। किताबों में लिखा है, ओ, सबने यही कहा है, सबने यही कहा है, प्यार करने वाले कभी डरते नहीं, ओ, डरते नहीं, जो डरते हैं वो प्यार करते नहीं, जो डरते हैं वो प्यार करते नहीं। आदरणीय निकेश ठेकेदार जी, 500 रुपए से मान सम्मान करते हैं आदरणीय प्रकाश पहलवान जी, 100 रुपए से मान सम्मान करते हैं हमारे बहुत ही आदरणीय भाई, एक चाय की डोली थी, एक चाय की डोली थी। आदरणीय सुखदेव जी, हमारे बहुत ही रागनी प्रेमी, बहुत दूर से चल के आए, 200 रुपए से मान सम्मान करते हैं, बहुत बहुत धन्यवाद है, धन्यवाद है। दूसरे नंबर पे के बताने लगी। तो पहलम आली ना बात और ढंग तेरा। ओ पहलम आली ना बात और ढंग तेरा। ओ फोटू आली दस ध्यान ओ मलंग तेरा। ओ फोटू आली दस ध्यान ओ मलंग तेरा। ओ मत ना तोड़ बगावे, दूसरी घर में ल्यावे। मैं कुछ बोल सकूं ना, कोन्या पार बसावे। मैं कुछ बोल सकूं ना, कोन्या पार बसावे। मैं कुछ बोल सकूं ना, कोन्या पार बसावे। मैं एकली सूं, मैं एकली सूं, यो सोत धोरे सोवे। तुझे भूलना तो चाहा, लेकिन भुला ना पाए। भूल जा। भूलना तो लेकिन भुला ना पाए। जितना भुलाना चाहा, जितना भुलाना चाहा, उतना याद आए। भूलना तो चाहा, लेकिन भुला ना पाए। तुझे भूलना तो चाहा। कैसे, क्या कहने लगी, सुनिए। तेरे, तेरे भाई को छोड़ चले, तेरे भाई को लिखा है भाई। छोड़ चले, ओ तेरा छोड़ चले, तेरे भाई को छोड़ चले। मदन सेन की रानी ने बहुत समझाया के मान जा, अगर ये काम करता रहा तो तेरी इज्जत दो धेले की नहीं रहनी। लेकिन आखिरी में वो करके मान्या। किस प्रकार से, कैसे, के बता दिया, सुनिए। हाथ में फोटू से और या बात तेरी। हाथ में फोटू और या बात तेरी। रहण दे इनका माता बिगड़े भी जात तेरी। ये गलियां ये दोबारा, यहाँ आना ना दोबारा। ये गलियां ये दोबारा, यहाँ आना ना दोबारा। अब हम तो भए परदेसी, के तेरा यहाँ कोई नहीं, के तेरा यहाँ कोई नहीं। ले जा रंग बिरंगी यादें, हंसने रोने की बुनियादें। ले जा रंग बिरंगी यादें, हंसने रोने की बुनियादें। अब हम तो भए परदेसी, के तेरा यहाँ कोई नहीं, के तेरा यहाँ कोई नहीं। पर आखिरी बात के माध्यम से कवि ने कैसे इस रागनी का तोड़ करा कि इंसान नै घर में चाहे कुछ भी मिल जाओ, चाहे घर में उसनै कुछ भी दे दो, लेकिन बाहर नै जाके चाहे उसनै गोबर भी मिल जाओ, वो भी कोनी छोड़े। आखिरी बात के माध्यम से कैसे क्या कलम लिखी, सुनो। अरे ओ मेरी महबूबा, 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 तुझे जाना है तो जा, मेरी मर्जी मेरा क्या। अरे तू रूठ के चली जाएगी मेरे साथ ही, अच्छा। मेरे मरने की। ओ मेरी महबूबा, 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 तुझे जाना है तो जा। ओ घर की खांड करकरी चोरी का हो मीठा राला। घर की खांड करकरी चोरी का हो मीठा राला। रामपुर मेरे ओ पिया तू कर जा टाला। रामपुर मेरे ओ पिया तू कर जा टाला। कहूंगी पाल किशन तै, मैं उसनै चाहूं मन तै, तू मत ना हाथ लगावे, अब बच जा इस बिघन तै। तू मत ना हाथ लगावे, अब बच जा इस बिघन तै। तू मत ना हाथ लगावे, अब बच जा इस बिघन तै। करूंगी सेवा, करूंगी सेवा, जै दाग जिगर के धो। पता ना कौन, पता ना कौन। मोहब्बत की सजा पाने को कोई पत्थर से, कोई पत्थर से ना मारे दीवाने को, कोई पत्थर से ना मारे मेरे दीवाने को।